कंडियारो में दुकानदारनि सां नाइंसाफ़ी जे ख़िलाफ़ कंडियारो जो वापारी अॻवान मीर ख़ान सेतो चयो आहे त दुकानदारनि असांखे कुझु माण्हू सोशल वर्कर सॾाए तंग करे खेनि ब्लैकमेल करे भाण वठी ॾेई रहिया आहिनि, जेको बर्दाश्त न कयो वेंदो। कुझु ब्लैकमेलर सोशल वर्कर असांजी भाण जी दुकानदारनि खे ब्लैकमेल करे भाण वठी ॿियनि दुकाननि ते खपाए रहिया आहिनि। अहिड़े अमल खे बर्दाश्त न कयो वेंदो। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार हुन प्रेस कॉन्फ्रेंस कंदे कयो। मीर ख़ान सेतो जो चवणु हो त शहर में भाण जी दुकानदारनि खे नकली भाण जे कूड़े इल्ज़ाम में सोशल वर्कर ब्लैकमेल करे भाण वठनि था। जॾहिं त दुकानदार भाण खां इनकार करे थो त उन दुकानदार ख़िलाफ़ सोशल मीडिया ते पोस्टूं रखी खेसि ब्लैकमेल कयो थो वञे, जंहिंजा असां वटि सबूत मौजूदु आहिनि। दुकानदारनि खे जेको बि ब्लैकमेल तंग कंदो उन ख़िलाफ़ कानून मूजिबि कार्रवाई कराई वेंदी। ब्लैकमेलरनि ख़िलाफ़ अदालत में साइबर क्राइम में दरख़्वास्त दाख़िल कराई वेंदी। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।